कांकेर ले महज 10-12 किलोमीटर दूरिहा स्थित ग्राम अंजनी म लाखों रुपया खर्च कर बनाए नाली ले कोनो किसान मन ल फायदा नइ होवत हे, जेकर ले किसान मन दुखी हे। आप मन ल बता दन, दुधावा बांध ले किसान मन के फसल सिंचाई बर कई गांव म नाली निर्माण करे गए हे, लेकिन कई गांव अइसे हे जिहां आज तक किसान मन के खेत म सिंचाई बर नाली निर्माण के बाद घलो पानी नइ मिल पात हे। उही गांव म एक गांव अंजनी घलो आथे, जिहां नाली के निर्माण तो करे गए हे, लेकिन पानी के एक बूंद भी सिंचाई बर किसान मन ल नसीब नइ हे। आवा देखन कांकेर ले हमर संवाददाता टोकेश्वर साहू के रिपोर्ट। 20 साल से पार हो गए होही भाई। हाँ, पानी एको बार नहीं आए। अच्छा, कत्ती के लागत वागत में बने, कुछ मालूम होही का, कौन बना है, का है, कैसे थे? मालूम तो तिक नहीं है, अब कार्यकर्ता ला मालूम होगा। नहीं, उनका सन तो मेरे को याद नहीं है, लेकिन जब से नाली खुदाई हुआ है और पुल बना है ना पानी वाला, अच्छा। आज तक के पानी नहीं हुआ है, मतलब सिंचाई नहीं हुआ है। अच्छा, कोई भी किसान मन ला? कोई किसान नहीं मिले यहाँ। अच्छा, एक भी किसान के, मतलब जब से बने तब से? हाँ, जब से बने हैं। यहाँ अंजनी, डमरखर, इधर हुआ ही नहीं। कांकेर ले महज 10 किलोमीटर के दूरिया म ग्राम अंजनी हे, जहां आज हमन मौजूद हवन। आप मन ला मैं दिखाना चाहूँ, यहाँ जो नाली निर्माण करे गए हे, किसान मन ला खेत में फसल उत्पादन करे बर नाली, फसल सिंचाई के बांध ले नाली बनाए गए हे, मगर नाली के कोनो डहान ले किसान मन ला लाभ होवत नहीं दिखत हे, काबर कि नाली पूरी तरह से देखत हो आप मन वीडियो में, पूरी तरह से टूट गया हवे। लाखों रुपया के लागत से बने नाली के कोई भी किसान मन लाभ नहीं ले पात हैं। ये जो नाली है, वो ह ग्राम पंचायत अंजनी के हरे, जहां हमन तस्वीर आप मन ला दिखात हन। पूरी तरह से फिर से एक बार मैं दिखाना चाहूँ, ये जो नाली निर्माण है, यहाँ बीच में एक नदी पड़थे, नदी के ओ पार पानी ला ले जाए बर, सिंचाई करे बर, ओ पार जो किसान मन रथे, उनकर खेत है, वो फसल में सिंचाई करे बर नाली के निर्माण करे गे रिहिस हे। मगर एक भी किसान, नाली बने के बाद भी एक भी किसान मन के आज तक के फसल में सिंचाई नहीं हो पाए है। मतलब एक भी किसान मन ह एकर लाभ नहीं ले पाए हैं। मतलब सरकार के लाखों रुपया के बने नाली के किसान मन ला कोई फायदा होवत नहीं दिखत हे। कांकेर से न्यूज़ 36 टोकेश्वर साहू। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहो न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।